श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंध अष्टाविंश अध्याय। श्रीकृष्ण पाद पद्म चिंती सहर्षे मैत्रेय कहन्ति। मैत्रेय उवाच तदन्ते शृण हे विदुर से पुरंजनर विचार। नारद उवाच नारद कहन्ति राजन एबे कहिबा दिव्य ज्ञान। जवन अधिपति जेहि ताहार नाम भय कही। सैन्यादि व्याधि गणे तार संगते थांती निरंतर। प्रज्वर काल कन्या बेनी एहांकु राजा संगे घेनी। ए सर्वे संगते चलंती जे दिगे विजय नृपति। से एक दिने नृपवर संगते सैन्य जरा ज्वर। से मही भ्रमण करन्ते देखिला काल कर्म गते। जे पुरे थिला पुरंजन ताबेगे बेढ़िला जवन। जे किछि पृथ्वी रे वैभोग सकल से पुरे संजोग। से पुरे द्वारी वृद्ध अहि निर्भये पुर जगी थाई। ए पंचभूते देह जेते ताकु न छाड़े कदाचिते। ब्रह्मांड मध्य देह बही ताकु जीणंता केहि नाही। ब्रह्मादि सुर मुनि देवा भय करन्ति ताकु सेवा। ताकु जीणंता जेबा जन निश्चिंते रहे निज स्थान। जवने से पूर नासिले जे पूरे निरंजन थिले। से काल कन्या संगे थिला सत्वरे से पूरे पशिला। बळे से कला वही भोग कांति बलवीर्य संजोग। से नारी जारे स्परसई से प्राणी उठी न पारई। अग्रे से नारी प्रवेशिला जेते जवन बल थिला। सर्वे से द्वार मार्गे गले प्रवेशी पुर विनाशिले। पुर उजाड़े भय करी से पुरंजन दंडधारी। बहुत संताप से कला निर्बले संकीते रहिला। से राजा क्रोधे अभिमानी देखिला स्वकुटुंब हानि। स्नेहानुबंधन छाड़ई आकुले संतापे सोचई। से काल कन्या आसीबेगे राजा कुकोल कला सोगे। तार स्परसे महाराये होइला नष्ट कांतिकाए। कृपण विषयी राजन होइला ता संग पाइण। प्रज्ञा जे हेला तार नाश सघने छाड़ई निश्वास। जवन गंधर्वे पशिले राज ऐश्वर्य विनाशिले। से पुर क्षीण देखी तार पुत्रादि छाड़िले आदर। आत्मीय लोक जेते कही देखिला पूर्व स्नेह नाही। ता पत्नी ठारे जेते प्रीति देखिला अस्नेह अनीति। आत्मा को जराग्रस्त कला पंचाल विषयता गला। हरि हरि बोल। दुरंत चिंता पाई राय न देखे तरिबा उपाय। से कन्या स्परशे निर्बल एकांते झुरे महिपाल। निर्बल देखी निज देह छाड़िला पुत्र आदि स्नेह। स्वपर लोक चिंता गला से काल कन्या एहा कला। से पुर छाड़िबारे मन रोदन करे अनुक्षण। न पारे सही दुख घोर से निश्चय छाड़िब शरीर। भ्रमता हेला निज मती आतुरे भाड़ई नृपति। भयर अग्रज प्रज्वर आच्छादी रहिला से पुर। ए सर्वपुर मार्गे रही प्रचंड तेजे कोप बही। सान भ्रातार प्रिय अर्थे से पुर दहिला तुरीते। पुर जवन जहू हेला से राजा महाभय कला।
ସେ ପୁରବାସୀ ଯେତେ ଥିଲେ ସଭଏ ସକଳ କମ୍ପିଲେ। ଯବନ ପୁରେ ଦେଲେ ଦହି କାଳ କନ୍ୟାର ପଛେ ରହି। ସଭଏ ନ ପାରନ୍ତି ଯାଇ ଦୁଃଖେ ରୋଦନ୍ତି ଛନ୍ନ ହୋଇ। ଯବନ ପୁରେ ନେଲେ ବେଗେ ସେ କାଳ କନ୍ୟା ଘେନି ସଙ୍ଗେ। ଭୟର ଅଗ୍ରଜ ପ୍ରଜ୍ୱର ପୁର ନାସିଲେ ବେଗେ ତାର। ଦେଖିଣ ବିଷାଦେ ନୃପତି ରୋଦନ କଲା ଭଏ ଅତି। ହରି ହରି ବୋଲ। ବହୁତ କଷ୍ଟେ ସେ ରାଜନ ପୁର ଛାଡ଼ିତେ କଲା ମନ। ଯେ ସନେ ବୃକ୍ଷ କ୍ରୋଟେ ଅହି ଅନଳ ତେଜ ତାପେ ଦହି। ସେ ଯେହ୍ନେ ସେ ସ୍ଥାନ ଉପେକ୍ଷୀ ରହେ ଅତ୍ୟନ୍ତ ଭଏ ଦୁଃଖୀ। ତେସନେ ଛାଡ଼ି ନିଜ ପୁରୀ ସେ ରାଜା ବହୁ ଚିନ୍ତା କରି। ହସ୍ତ ଚରଣ ତାନ ଚଳେ ପୌରୁଷ ଗନ୍ଧର୍ବେ ହରିଲେ। ଯବନ ଶତ୍ରୁ ବ୍ୟାଧି ରୂପେ କଷ୍ଟ ନିରୋଧ କଲା କୋପେ। ମୂଢ଼ ଦୁର୍ମତି ସେ ରାଜନ ରୋଦଇ ନ ଛାଡ଼ି ଜୀବନ। ନ ଛାଡ଼ି ପାରେ ସ୍ନେହ ଚିତ୍ତେ ରାତ୍ର ଦିବସ ଭାଳେ ନିତ୍ୟ। ଏ ମୋର ପୁତ୍ର କନ୍ୟା ଯେତେ ମୋ ବିନା ବଞ୍ଚିବେ କେମନ୍ତେ। ଜାମାତା ବନ୍ଧୁ ପରିଷଦ ଅପରେ ଗୃହାଦି ସମ୍ପଦ। ମୁଁ ଏବେ ପୁର ପ୍ରତେଜିଲେ ଏ ସର୍ବେ ନବର୍ତ୍ତିବେ ଭଲେ। ସ୍ୱପତ୍ନୀ ସହିତେ ରାଜନ ଅନେକ କରନ୍ତି ରୋଦନ। ମୁଁ ଏବେ ନିଶ୍ଚୟ ମରିବି ଏ ବହୁ ଦୁଃଖ ନ ସହିବି। ମୋର ଅଭାବେ ଏକାମିନୀ ଭାଳିବ ସ୍ୱକୁଟୁମ୍ବ ଘେନି। ବାଳକ କନ୍ୟା ଯେବେ ମୋର ପାଇବେ ବହୁ ଦୁଃଖ ଘୋର। ବିଦେଶୀ ରାଜା ରାଜ୍ୟ ନେବେ ଏହାଙ୍କୁ ବହୁ ଦୁଃଖ ଦେବେ। ବାଳକେ ହୋଇବେ ଅନାଥ ତା ଦେଖି ରୋଦିବ ବହୁତ। ଏ ସ୍ତ୍ରୀ ପ୍ରାଣ ଗୁଣ ମଣି ମୋ ବିନୁ ନସିବ ତରୁଣୀ। ସ୍ନାନ ଭୋଜନ ମୁଁ ନ କଲେ ଏ ରାଣୀ ନ କରେ ବି କଳେ। ସୁଗୁଣବତୀ ମୋ ଘରଣୀ କେମନ୍ତେ ପ୍ରତେଜିବି ପୁଣି। ଏହାର ଗୁଣ ଅଛି ଯେତେ ମୁଁ କହିପାରିବଇଁ କେତେ। ସେ ମୋର କ୍ରୋଧ କାଳ ଜାଣି ଜ୍ଞାନ ପ୍ରବୋଧେ ମୋ ତରୁଣୀ। ମୁଁ ଯେବେ କ୍ରୋଧ ବହି ତାରେ ସ୍ଥିର ସେ ରହି ଭୟରେ। ମୋର ବିଚ୍ଛେଦେ ସୁନ୍ଦରୀ ବିରହ ଦୁଃଖେ ନିତ୍ୟେ ଝୁରି। ମୋର ଆପଦ ଚିନ୍ତା କାଳେ ସେ ପ୍ରତିରୋଧ ଦେଇ ବଲେ। ଏ ଗୃହ ଧର୍ମ ନ ଜଗିବ ବ୍ୟାକୁଳ ଚିନ୍ତାରେ ମୋ ଜୀବ। ଏ ପୁତ୍ର କନ୍ୟା ନ ଚାହିଁବ ମୋ ଅନ୍ତେ ଅବଶ୍ୟ ମରିବ। ଏ ପୁତ୍ର କନ୍ୟା ମାତୃହୀନେ ଦୁଃଖିତ ହେବେ ଆଶ୍ରେ ବିନେ। ମୋ ଅନ୍ତେ ଏ ସର୍ବେ ମରିବେ କିବା ଭକ୍ଷିବେ କାହିଁ ଥିବେ। ଆଶ୍ରୟ ନ ପାଇ ଶୟଳେ ଅବଶ୍ୟ ମରିବେ ଆକୁଳେ। ସମୁଦ୍ର ମଧ୍ୟେ ଯେହ୍ନେ ନାବ ଭଗ୍ନେ ନାଶନ୍ତି ପ୍ରାଣୀ ସର୍ବ। ଏ ସର୍ବେ ତେସନେ ମରିବେ ମୋ ଅନ୍ତେ କେହି ନ ଯିବେ। ଏମନ୍ତ ଅଜ୍ଞାନ ବୁଦ୍ଧିରେ ସେ ନିତ୍ୟ ବହୁ ଶୋକ କରେ। ଏମନ୍ତ ଭାଳନ୍ତେ ରାଜନ କାଳ ହୋଇଲା ଅବସାନ। ରାଜାକୁ ଧରି ନେବା ପାଇଁ ଭୟ ମିଳିଲା ବେଗ ହୋଇ। ପଶୁର ପ୍ରାୟ ବନ୍ଦୀ କଲା ତକ୍ଷଣେ ଉପ୍ରୁଧତେ ଜିଲା। ଧରିଣ ଯବନଙ୍କ ବଳେ ଆପଣା ସ୍ଥାନକୁ ସେ ନେଲେ। ତା ଅନୁଚର ଯେତେ ଥିଲେ ଜଣେ ହେ ସପକ୍ଷ ନୋହିଲେ। ସେ ସର୍ବେ ଆକୁଳେ ଶୋଚନ୍ତି ରାଜାଙ୍କୁ ସୁମରି କାନ୍ଦନ୍ତି। ଦ୍ୱାରେ ଯେ ଥିଲା ବୃଦ୍ଧ ଅହି ସେ ଛାଡ଼ି ଗଲା ବେଗ ହୋଇ। ସେ ରାଜା ସଙ୍ଗତେ ଗମିଲା ତା ଅନ୍ତେ ପୁର ନଷ୍ଟ ଗଲା। ଯବନ ବଳ ବଳବନ୍ତେ ରାଜାକୁ ଧରି ଓଟାରନ୍ତେ। ସେ ଅତି ବ୍ୟାକୁଳେ ରାଜନ ରୋଦନ କରେ ଉଚ୍ଚ ସ୍ୱନ। ମୃତ୍ୟୁ ଦଣ୍ଡେ ତା ପୀଡ଼େ ଦେହି ସେ ଦୁଃଖ କେବା ପାରେ ସହି। ଯେସନେ ସୂଚିରନ୍ଧ୍ର ଗତେ ମତ୍ତ ବାରଣ ଉଛୁଡ଼ନ୍ତେ। ତେସନେ ପୀଡ଼ିତ ଶରୀର ଦୁଃସହ ଦୁଃଖ ମୃତ୍ୟୁ ଘୋର। ଏମନ୍ତେ ପ୍ରାଣ ତ୍ୟାଗ କାଳେ ଜୀବ ଭ୍ରମଇ ଦୟା କୂଳେ। ସେ ରାଜା ଅଜ୍ଞାନ ହୋଇଲା ବେଳେ ଶ୍ରୀହରି ନ ଚିନ୍ତିଲା। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଭଜିଲା ଯେଣୁ ଏ ମୃତ୍ୟୁ ଭୟ ତାର ତେଣୁ। ଯଜ୍ଞାଦି ପୁଣ୍ୟ କର୍ମ ଯେତେ ରକ୍ଷଣେ ନୋହିଲେ ସମର୍ଥେ। ସେ କାମ୍ୟ କର୍ମ ଯଜ୍ଞ କରି ଅନେକ ପଶୁ ଥିଲା ମାରି। ନିର୍ଦୋଷ ଜୀବଙ୍କୁ ରାଜନ ଯଜ୍ଞେ ବଧିଲା ପ୍ରତିଦିନ। ସେ ରୋଷ ମନେ ଧରିଥିଲେ ତକ୍ଷଣେ ରାଜାକୁ ଭେଟିଲେ। ବେଗେ ବେଢ଼ିଲେ ପଶୁଗଣ କୁଠାର କଲେ ପ୍ରହାରଣ। ନାନାଦି ତୀକ୍ଷ୍ଣ ଶସ୍ତ୍ର ଧରି କାଟନ୍ତି ସେ ଦୁଃଖ ସୁମରି। ହରି ହରି ବୋଲ।
तुला प्रमाणे अवशेषे से पशु गणे अति रोषे भक्षन्ति अस्ति शेष जाए निर्दय चित्ते से निर्भये दुसह दुख पीड़ा जेते सहई कर्मर आयते एणु कुसंग दोष तार होइला महादुख घोर से स्त्री बसे बस होई सेवक जन प्राय थाई ताबसे होइला अधीन हरिला तार पूर्व ज्ञान हरिचरणे न भजिला एघेनिए कष्ट लभिला पड़िला अक्षतम घोरे किछि न स्फुरे ता मनरे कृष्ण अभावे मूढ़मती एणु दूरंत म्लेच्छ गति नरके बहु संवत्सर भोग से कला नृपवर पीड़ित कर्मर अवशे से पूर्व कर्म पाप दोषे एमंते नाना दुखे पड़ी जेणु स्वधर्म मार्ग हुड़ी ईश्वर वाक्य वेदवाणी अज्ञाने तेजिला न जानी से पाप अंते जन्म तार विदर्भ राजार मंदिर से राजा मरण समय स्त्री संग भाविला हृदय तेणु से प्रमदा होइला पुरुष अंग प्रतेजिला से पतिव्रता संग फले जन्म लभिला साधु कूले एणु सुसंगे मोक्ष प्राणी ज्ञाने भक्ति परिमाणी विदर्भ मंदिरे सुंदरी जन्म लभिला देह धरी मलय ध्वज नामे राजा से कृष्ण भक्त महातेजा कन्यार रूप गुण शुणी चित्ते कल्पिला नृपमणि से सैन्य सामंत साजिला विदर्भ देशे विजय कला से राजा संग 13 जन युद्धे जिणिला राज्य धन बळे हरिला तादुलणी विवाह कला नृपमणि मलय ध्वज नृपवर द्राविड़ देशे अधिकार से कन्या गर्भे ता संतति जन्मिला सुगुण सुमति से राजा सदृश कुमारी प्रसव कला तार नारी श्रीकृष्ण सेवा रुचि नाम ता नाम देले से राजन शपथ तनय अंतरे जन्मिले से नारी उदरे श्रवण कीर्तन जे आदि ए सप्त नामे भक्ति सिद्धि एकु अनेक ताहांकर अर्बुद अर्बुद कुमर वंशर संख्या तान पाई असंख्य अप्रमित होई से मन्वंतर भोग कले आनंदे कृष्ण को भजिले मलय ध्वजर दुहिता से ज्ञानवती धृतव्रता अगस्तितारे विवाह हेले ता गर्भे दृढ़ च्युत हेले मलय ध्वज राज ऋषि पुत्रंकु डकाइले बसी विभाग करी राज्य खंड पुत्रंकु देले छत्रदंड कृष्ण भजने नर साई रहिले कुला चले जाई हरि हरि बोल तार विदर्भी नामे जाया छाड़ीन गृह सुत माया से राजा पछे गोड़ाइला सुधांशु पछे शोभा गला से कुलाचल गिरिवर सकल तीर्थंक मंदिर तीर्थंक नाम एका एका जे ताम्रपर्णी बटोदका अपरे चंद्रवसा नाम ए आदि पुण्य तीर्थ धाम कृष्ण भक्ति सुसाधने तप आचरी शुद्ध मने से पुण्य तीर्थ जले नीति स्नानादि कर्म जे करन्ति दुरंत बाह्य अंतःमल से जले होइला निर्मल तपसाधने अतिरेक भक्षिण फल मूल शाक
पुष्प कोमल पत्र जल तृणादि शय्यारे निश्चल कठोर तप आचरिले शरीर तपे सुखाइले शीत उष्णादि त्रय ताप क्षुधा पिपासा तेजी भूप दुख सुखादि समतारे शोक हरस एक करे ए सर्वजिणी से राजन निर्मल प्रकाशिला मन मित्र ऐरी समतार लाभ अलाभ एकाकार ए रूपे घोर तप कले ब्रह्मरे आत्मा निरोपिले मन पवन बस करी दुर्जय इंद्रिय निवारी दृढ़ आसने नृपवर स्थाणुष माने होई स्थिर सत्यवर सदेव माने निश्चले बसी जोग ध्याने श्री वासुदेवे करी रति देह विषय न जानती आत्मा को आत्मा रे देखिले आनंद सागरे बुड़िले से आत्मा व्यापित सकल नघेने विषय जंजाल निश्चय जानिले मिथ्यामय ए सर्व सपनर प्राय जेसने स्वप्न मनोरथे भ्रमई निद्रार आयते नाना विकार से देखई शिरच्छेदन हेउथाई प्रत्यक्ष मणे ताहा सत्य अज्ञान मोहे भ्रमचित्त तही आत्मार लिप्ति नाही ए रूपे आत्मा सर्वदेही जे हरि गुरु भगवान कही नथिले दिव्य ज्ञान से ज्ञान दीक्षा दीप पाई देखिले आत्मा सर्वठाई ब्रह्म को आत्मा रे देखिले आत्मा को ब्रह्मे निरूपिले जे किछि भेद बुद्धि थिला से सर्व ज्ञान खंडिला ए रूपे छाड़ी कलेवर से जोग बळे जोगेश्वर निश्चल जोगासने राये दिशंति ध्याने थिला प्राय विदर्भ सुता पतिव्रता छाड़ी विषय भोग चिंता खंडी अंबर परिधान बेणी प्रबंध केशमान पति समीपे बसी थाई देखन्ते अति शोभा पाई जेसने अग्निशिखाहीन से रूपे दिशंति राजन राजा होइले मृत्युगत राणी की नोहिला विदित सुस्थिर आसने नृपति राणी सेवारे न जानती स्वामी चरणे हस्त देले उष्मता भाव न जानिले देखिले प्राण नाही देहे राणी अज्ञान शोक मोहे दुरंत चिंता भरे राणी पड़िला मृत्यु सब जानी अति विच्छेद मन दुखे वचन न स्फुरे ता मुखे जुथ कुरंगी संगहीने एकाकी भाळई जेसने तेसने राणी छन्न होई दुखे से रोदन करई निकटे ज्ञाति बंधु जन न देखी अति भये छन्न हृदयी विचित्र विलापे से घोरे बने मनस्तापे उठ हे नृपति केसरी ए घोर निद्रा परिहरी क्षत्रिय धर्म एनु हई शत्रु शिवे निंदा वही ए जे दुर्जय शोक मोर भुनाथ बेगे परिहर सुखे अज्ञान मन तापे से अतिरोध इदुरापे उदधि धर्म ए तुम्भर आरत जन दुख हर प्रजाए होइबे निरेख आश्रय न पाई विमुख राजत्व धर्म ए तुम्भर आरत जन दुख हर एमंते अति मनस्तापे कहे विभ्रमे से बिलापे मुए बेके मनते बंचिबी कहार चरणे से बिबी तो मुख कमल अभावे मो प्राण रहे किंपा हृदे ए मूढ़ दारुण जीवन
ନ ଯାଇ ରହିଛି ଅଜ୍ଞାନ ତା ଅଶ୍ରୁ ଉଦକ ନିର୍ଝରେ ନୟନୁ ପଡ଼ଇ ଭୂମିରେ ହିମାଦ୍ରି ଶିଖେ ଚନ୍ଦ୍ର ଜେହ୍ନେ ତା ମୁଖ ପଙ୍କଜ ତେସନେ କୁଚ ଅମ୍ବର ଧୌତ କରି ଜେହ୍ନେ ଶ୍ରବିତ ସୁରବାରୀ ଏ ରୂପେ ଚିନ୍ତାର ନବ ଘୋରେ ସେ ରାଣୀ ବୁଡ଼ିଲା ନିର୍ଭରେ ଏମନ୍ତେ ପତିପାଦେ ପଡ଼ି ରୋଦଇ ଶିରେ କର ତାଡ଼ି ସେ ରାଣୀ କରନ୍ତେ ରୋଦନ ବେଳ ହୋଇଲା ଅବସାନ ଏବନ ଘୋରେ ସଙ୍ଗ ନାହିଁ ରୋଦନ କାଳ ଏ ନୁହଇଁ ସତ୍ୱରେ ଉଠିଣ ତରୁଣୀ ଶୁଷ୍କ ଇନ୍ଧନ ବେଗେ ଆଣି ଚିତା ସଂଯୋଗୀ ବେଗବନ୍ତେ ସେବନେ ନିର୍ଜନେ ଏକାନ୍ତେ ସ୍ୱାମୀଙ୍କି ତହିଁ ନିବେଶିଲା ବିଧାନେ ମୁଖାଗ୍ନି ସେ ଦେଲା ଅନୁଗମନେ ଯିବା ପାଇଁ ବସିଲା ସ୍ୱାମୀ ପଦଧ୍ୟାୟୀ ଅନଳ ପ୍ରଦକ୍ଷିଣ କଲେ ସ୍ୱାମୀ ସଙ୍ଗତେ ଯିବା ବେଳେ ଅଦ୍ଭୁତେ ବ୍ରାହ୍ମଣ ମିଳିଲେ ସେ ତାର ପୂର୍ବେ ସଖା ଥିଲେ ସେ ବିପ୍ର ରାଣୀ ହସ୍ତ ଧରି କହେ ପ୍ରବୋଧି ଶାନ୍ତ କରି ବ୍ରାହ୍ମଣ ଉବାଚ ଶୁଣ ସୁନ୍ଦରୀ ମନୋହାରୀ କେ ତୁମ୍ଭେ ଅଟ କାହା ନାରୀ ଏକେ ଶୟନେ ତୋର କତି କାପାଇଁ ବିଳ ପୂଜୁବତୀ ସୁନ୍ଦରୀ କାନ୍ଦୁ ଯାର ପାଇଁ ଏ ତୋର ଦୁଃଖ ନଘେ ନଇଁ ତୁଜେ ବିଳ ପୁଅ ବିଚାରେ ଏ ତୋର ସ୍ନେହ ଛାଡ଼ି ଦୂରେ ଗମିଲା ନିଜ କର୍ମ ବଳେ ତୋତେ ନିବେଶି ଶୋକାନଳେ ତୁ ତାହା ନ ବୁଝୁ ସୁନ୍ଦରୀ ବ୍ୟର୍ଥେ ମରୁ ଶୋକ କରି ଯେ ପତି ହୋଇଥିଲା ତୋର ସେ ଜୀବ ଆତ୍ମାଟିଅ ମର ଯେଣୁ ତୁ ଆତ୍ମା ନ ଚିହ୍ନିଲୁ ଏଣୁ ଅଜ୍ଞାନେ ନିମଜ୍ଜିଲୁ ମୁଁ ପୂର୍ବ ସଖାଟି ତୋହର ତୁ ପ୍ରାଣ ସଖୀ ଅଟୁ ମୋର ଆପଣା ସଖା ନ ଚିହ୍ନିଲୁ ଏ ମାୟା ମୋହେ ନିମଜ୍ଜିଲୁ ତୁ ମୋତେ ଏକା ଛାଡ଼ି କରି ଅଇଲୁ ମୃତ୍ୟୁ ଭୟ ପୁରୀ ଏ ଭୂମି ବୈଭୋଗ କଲୁ ମୋ ସଙ୍ଗ ଏର ସୁତେଜିଲୁ ତୁ ଆମ୍ଭେ ଏକ ବେନି ଅଂଶ ଏମାନ ସରୋବରେ ବାସ ଏବେ ନିଅଂଶ ହଂସ ହୋଇ ସେ ଗୃହ ଛାଡ଼ି ଯେ ନ ଯାଇ ସହସ୍ରେ ଯୁଗ ପରିଜନ୍ତେ ମାନସେ ରହିଲୁ ଏକାନ୍ତେ ତୁ ମୋତେ ଛାଡ଼ି ନ ସେଠାରେ ଅଇଲୁ ଏ ମହି ଭୋଗରେ ପ୍ରବେଶୀ ଏ ମର୍ତ୍ତ୍ୟମଣ୍ଡଳ ଏଥି ଦେଖିଲୁ ଦିବ୍ୟସ୍ଥଳ ସେ ପୁରେ ଏକ ନାରୀ ଥିଲା ସେ ତୋର ମନ ବନ୍ଦୀ କଲା ତା ବସ ନୋହେ ତୋ ଆୟତ ମିଥ୍ୟାଭିଳା ସେ ମୋର ଚିତ୍ତ ସେ ନଗ୍ରେ ପଞ୍ଚ ଉପବନ ନବଦୁଆର ଶୋଭାବନ ସେ ନବଦ୍ୱାରେ ନିରୁପମ ଦେବମାନବେ ମନୋରମ ରକ୍ଷଣେ ଏକ ଦ୍ୱାରପାଳ ସେ ତ୍ରୟ କୋଠାରେ ବିସ୍ତାର ଅପରେ ଅଛି କୂଳସଟ ବସାଇ ଭଲେ ପଞ୍ଚହାଟ ପଞ୍ଚ ଯେ ପ୍ରକାରେ ପ୍ରକୃତି ଏକଇ ନାରୀ ରୂପବତୀ ଏ ପଞ୍ଚ ଇନ୍ଦ୍ରିଙ୍କ ବିଷୟ ଆରାମ ତହିଁରେ ନିଶ୍ଚୟ ଏକଇ ପ୍ରାଣ ତହିଁ ଦ୍ୱାରୀ ସେ ନବଦ୍ୱାର ରକ୍ଷାକାରୀ ପୃଥିବୀ ଆପ ତେଜମାନ ଏକାଶେ ତାହାର ସଦନ ଜ୍ଞାନ ଇନ୍ଦ୍ରିୟ ପାଞ୍ଚ ମନ ତହିଁରେ ସଟ କୂଳ ଜାଣ ଏ କ୍ରିୟା ଶକ୍ତି ତହିଁ ହାଟ ପଞ୍ଚ ବିଷୟ ତହିଁ ବାଟ ପ୍ରକୃତି ପଞ୍ଚବିଂଶ ଗୁଣ ଏ ରୂପେ ସେ ହାଟ ଭିଆଣ ଏ ପାପ ପୁଣ୍ୟ କର୍ମ ଦୁଇ କ୍ରୟ ବିକ୍ରୟ ତହିଁ ହୋଇ ଏ ସଙ୍ଗେ ମନ ସଞ୍ଚରଇ ସୁକର୍ମ ବିକର୍ମ କହଇ ସେ ହାଟେଶ୍ୱରୀ ବୁଦ୍ଧି ଥିଲା ସେ ତୋର ମନ ବନ୍ଦୀ କଲା ତୁ ଭୋଗ କଲୁ ତାକୁ ତହିଁ ମୋତେ ତୁ ସମ୍ପାଦିଲୁ ନାହିଁ ଏକାନ୍ତେ ନାରୀ ସଙ୍ଗ କଲୁ ଏ ପାପ ଦଶା ତୁ ଲଭିଲୁ ନହୁ ତୁ ପୁରଞ୍ଜନୀ ପତି ଯା ଲାଗି ତୋର ଏ ଦୁର୍ଗତି ଏ ବୀର ନୋହେ ତୋର କାନ୍ତ ନହୁ ତୁ ବିଦର୍ଭ ଦୁହିତ ମୁଁ କରିଅଛି ଏହୁ ମାୟା ପୁରୁଷ ପ୍ରକୃତିରେ କାୟା
ଛାଡ଼ ଏ ମାୟା ମୋହମତି ଆମ୍ଭେ ବେନି ହଂସ ସଙ୍ଗତି ଏ ତୁମ୍ଭ ଆମ୍ଭ ନୋହେ ଭିନ୍ନ ଏବେନି ଏକ କରି ଚିହ୍ନ ଯେ ବା ପଣ୍ଡିତ ଜ୍ଞାନମତି ଏବେନି ଭେଦନ କରନ୍ତି ଅଜ୍ଞାନେ ଜ୍ଞାନ ଧର୍ମ ଭେଦ ଅବିଦ୍ୟା ବିଦ୍ୟାର ଏ ଖେଦ ଯେହ୍ନେ ମୁକୁରେ ଦେଖେ ଦେହି ଏକଇ ଅଙ୍ଗ ଦିଶେ ଦୁଇ ମୁକୁର ନଥିଲେ ନ ଦିଶେ ହେମନ୍ତ ଏ ଭେଦ ବିଶେଷେ ନାରଦ କହନ୍ତି ସଦଏ ଶୁଣ ପ୍ରାଚୀନ ନୃପରାଏ ଏ ଯେ ଆଧ୍ୟାତ୍ମ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ କହିଲୁ ପରୋକ୍ଷବାଦେଣ ପରୋକ୍ଷବାଦ ପ୍ରିୟ ହରି ଏଣୁ ଯେ କହିଲୁ ବିସ୍ତାରି ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ ଏ ପୁରଞ୍ଜନର ଚରିତ ଏ ଅଷ୍ଟବିଂଶତି ଅଧ୍ୟାୟରେ ପ୍ରାକୃତ ଭାଷା ଏ ପ୍ରକାରେ ଏହା ଶ୍ରବଣେ ପ୍ରାଣୀଙ୍କର ଖଣ୍ଡିବ ବହୁ ଦୁଃଖ ଘୋର ସନ୍ଥ ଚରଣେ ଦେଇ ଚିତ୍ତ ବର୍ଣ୍ଣଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଭାବେ ସନ୍ଥ ଚରଣେ ଦେଇ ଚିତ୍ତ ଭାବେ ବର୍ଣ୍ଣଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ। ହରି ହରି ବୋଲ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ପୁରଞ୍ଜନୋପାଖ୍ୟାନେ ନାମ ଅଷ୍ଟାବିଂଶ ଅଧ୍ୟାୟ।